देखा संगवारी हो, ये दे मंदा ला पूरा पी खा के रात रोड किनारे में सुत गे, कब के सुते पता नहीं है। शिव दीदी इंतजार करत हे कि कब ढलाई होही करके। शकुन दीदी देख सकते हो, बहुत मने मन मुस्कुरात हे। ए दे डोकरा है, एकदम घूमे बस लुड़ुंग लुड़ुंग घूमत हवय, कुछ काम के धाम के बस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गाँव के रंग में आप मन के स्वागत हे। और आज आए हवन हमन ह कचना, का ढालबो पता नहीं है, तुमन ला दिखलात हूँ काल का काम आही हुआ। और संगवारी हो, एला भरना है, का कलम में आथे, काला किथे नहीं पता। और ओकर आधा पैक ला देख लो, ओकर सिक्स पैक नहीं, आधा पैक है। आधा पक्ति मन दिखत है ओकर। ये संगवारी मन नया है संगवारी हो। कहाँ ला होगा? थान खमरिया। ए मन थान खमरिया लान का संगवारी हो, बेमेतरा जिला। आज इखा मन के ट्रेनिंग है, पहली बार आए बेचारा मन के आज। तो संगवारी फाइनली कपड़ा लत्ता बदल के तैयार हो गए ना गा। बत्ता लायक सहयोग करबो संगवारी हो। हाँ यार भरत, का ते मिले लाथस भरत? कत्ते मिले लाथस? देखा संगवारी हो, ये दे मंदा ला पूरा पी खा के रात रोड किनारे में सुत गे हे, कब के सुते पता नहीं है। गाड़ी गड़ो कर रही है। छुरू हा उठाल के भाई। ओम नमः शिवाय। कल रोटी खात रहे संगवारी हो, आज ना ये सोन पापड़ी खात रहे, लेकिन काम में लगे पहले ना कुछ कुछ खाना चाहिए, अच्छा होथे सेहत के लिए। इतन जल्दी जल्दी काम उसरथे। ये मैं मीठा सोन पापड़ी खात हूँ। पूरा नुकसान हो गया भरा सोच। मैं नहीं पिया भाई चाय भाई। अबे लड़की मोला लड़ात हे भाई कि मोला वीडियो में नहीं लावा कि अहू काम में लगे पहले वहाँ। पोस्ट करता हूँ, वीडियो में नहीं लावा भले। कब के जुग माय हवा संघरा। कितना दिन में संघरे है ना? मैं कहाँ गए हूँ? मैं तुम्हें हम संग गए हूँ कल। मैं 3-4 दिन के तुम्हें कहाँ गए? मनोज के हम गए हैं 3 दिन के। हाँ, गाय जने रही थी। अरे, ते हाथ दे, वहाँ दे। ये दई। कोन हरे हो? तुमरे पारा करा कि ते ढलांगे भाई। जी वो। खा, प्यास लगत, पानी वही दे भलकिन। पानी तो नहीं है भैया। मैं तो वहाँ नाश्ता करे गए होटल में। कै रुपया कोही लगा चलो। 5 रुपया, दो ठन दे दे। वो का आइसक्रीम है का? सर्दी हरे आइसक्रीम नहीं ठंडा लगे। गरम होता है। गरम रहते? हाँ, वही गरम रहता है। दिखा कैसना आइसक्रीम। खाने में ठंडा लगेगा, जब अंदर जाएगा तब गरम लगेगा। तो दिखाए का जाता? दिखाई नहीं। वाह, तो ये हरे भैया। कुल्फी। ए ले। ए ले, खाना था ना? बोला दे दे। बोला दे देता है, ले। ए ले। देखो संगवारी हो, भैया अकेला अकेला मिठाई खावत हे। अउ एला देख सकथो संगवारी हो, ओकर संग यहू खावत हे एकदम। रामू भैया मशीन पेले बर आथे, अउ गोलू चिल्लावत हे, "चलो मशीन ला पेलो," कहिके। अउ रेजा मन सब झन बैठे हे। तब तो भैया ला, भैया का बोलथे, हाँ, चाकू नहीं मिलिस त हंसिया में बोरी काटत हे। अउ विजय अउ भैया दोनों कोई लोडिंग करत हे, तुमन देख सकथो। अउ गिरत हे, मन बोरी डालत नहीं हे, नाच नाच के लोडिंग करत हे, देख सकथो तुमन ह। अब आवत हे, एक ठो बोरी काट दिस, बोरा नहीं खोलिस ओमन ह, हमन पर्दी डालबो अभी, अभी मशीन चालू नहीं हो हे। ये दे, ओदे गोलू खड़े हे ढेरा ह। अब ये मन लोडिंग करत हे, फिर हमन उतरबो अउ ओकर बाद एला डालबो पर्दी ला। ओकर बाद 6 बजे हरे ह, 6 बजे हमन घर जाबो। घर के जात ले 7 बज जाही। हम वीडियो बनात ही भाई, उसमें मत कर। ए वाला देख सकथो, सब झन बैठे हे। हमन ढलाई चालू होए, फिर देखत हन अभी हमर ढलाई चालू नहीं होए। अउ पीछे में अउ हे दे, ए, का नाम है बेटा? का नाम है? शिवबती। शिवबती भी इंतजार करत हे कि कब ढलाई होही करके, अउ वो भरत ह भी देखत हे कि कब ढलाई चालू होही करके। अउ ये मन ला देख सकथो, ये मन सब झन इंतजार करत हे कतना बेर ढलाही करके। अउ तुमन जानथो ओला, मालती ला, ओकर नाम मालती हे, लेकिन वो भी इंतजार करत हे कि कब ढलाही करके। मालती दीदी हमर मन के बीच में हवे, देख सकथो। अउ शकुन दीदी ल देख सकथो, बहुत मने मन मुस्कुरात हे, त मोर वीडियो बनत हे करके। अब तुमन ह आज तो बनात हो वीडियो, कल पोस्ट करही, त देख सकथो। गांव के रंग में आप मन के स्वागत हे। कुछ बोल। हाँ, कचना गांव के नाम ले लो। हाँ, कचना हे, गांव के नाम कचना। अब एला पूछ सकथो कि ये का करही, बताओ दीदी हमर। का करबो रे, पर्दी डालबो, का करबो? पर्दी डालबो बोलत हे। चलो, तुमन सब झन कुछ ना कुछ बोलो, बोलो ना, कुछ ना कुछ तो बोलो। यूट्यूब में भेजना सब करा बोलो। बोल ना वो। खुद से बोली हम। मशीन चालू होई, कमाए ला। एला देख सकथो, मोबाइल कोचकत हे ममता बाई ला। अउ देखात हों तुमन ला, ए दे डोकरा ह एकदम घूमे बर से लुड़ुंग लुड़ुंग घूमत हवय। कुछ काम के धाम के बस बैठे बैठे अउ फोटो खींचत के खड़े हो गए। देख लवा डोकरा ला। जब तोर अक्कल हे ना, तो सबके अक्कल हे। का सबो झन जानत हे? तोर सोच आती नहीं चाहे। सबो सोचत गा, सबो करना चाहत हे, लेकिन तो अब कुछ काही हो गे, ऊंच नीच हो गे ना, तब गड़बड़ हे भाई। सब हे, बने बने हो गे तो बने हे। ना, ते गाड़ी छुए रहिबे ना, ये गाड़ी का हे, कैसे, तो सब लहे करी। फिंगरप्रिंट सब लहे करथे गा। बने बने हो गे तब तो बने हे गा। बने हे, बने हो गे ना तो बने हे, अउ बिगड़ गे ना तब हे समस्या। यहाँ का खवैया? नहीं जी। सही में ना, खाना खा के पानी डाल देना भैया। और पसिया फेंक दे। गाड़ी ले घूमे कहाँ से? गीता। कहाँ घूमे के हो भैया? गाड़ी लेगा, अपन जान में उठी तो गाड़ी लेगा। आज मैं चला। सब मन मारे। कैसा है? हमर घर चिकन था। अरे। अथवन के बोकरा, एकर कुकरी। अब आगे अंडा खावा के। खला? रापट अपना। जा, जा। जा ला, सामान ला पहले रखा अंदर में। कैसे, कहाँ कहाँ लेगा था चलाओ? पहले पियावे का? कहाँ है झोला तैं ह? जात हस का? तोर विदा हो गे। ये झिल्ली बाई डर जाथे का गा? सबकी नजर हो गई। पसीना छूटे लेकिन। हाँ, पसीना सारा। बोला तू किधर? संगवारी हो, फाइनली खाना खाए के बाद हमार काम फिर से चालू हो गए और पूरा काम कचर होवत हे। आज देख रहा, पूरा लाइन से खड़ा हो गए सब उधर। तो संगवारी हो, फाइनली आज के काम हमार पूरा नहीं होए, लेकिन 6 बजे तक घर से छुट्टी हो गई। तो हमार कपड़ा वपड़ा चेंज कर क्रीम लगा तो, क्रीम लगा बिगड़ जाबे नहीं करम। क्रीम पाउडर लगाते, हाथ गोड़ मुंह कान धो धुआ के। चलो संगवारी हो, का कने कब बने रही, फिर अंतिम करबो हमार आज के ब्लॉग ला। संगवारी हो, ओदे मेर एक झन आदमी बेहोश पड़े रहिस, बेसुध। तेन ला ओकर संगवारी मन ह आके लेके हाथे में होटल हे संगवारी हो, तेन में जाके बैठे हवय। ओ मेरन ले आके मेरा सादिस का नड्डा लेबू। हे ले। वही, वहाँ देख, का आलू हे, असन दिखत हे, एला लेबो। बालू साग। कै रुपया नग गो? चलना दो। मेरे पहली बार दे रही थी। चल गो। होटल। 1 रुपया वाले अंडा वाले। 1 रुपया अंडा वाले क्लिनिक प्लस। अच्छा, लेकिन मजा आ गई। हाँ। देख, आज के हमर कमई के नाश्ता ही हरे। हमी मन लेके खात संगवारी हो। ठेकेदार मन नइ खवात, हमी मन लेके खावत। चल, खाना खा के जाओ। तो संगवारी हो, फाइनली ऑटो आ गे हवय। तो हमर आज के ब्लॉग ला यहीं पर खतम करत, काबर के घर जाना हवय। मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। पैसा नहीं देखान गा, पैसा झोंकइला। आज सीधा मैं अपन गाँव के बनाहूँ संगवारी हो कल ब्लॉग, काबर के हमर गाँव नवदा हे, त कल गाँव जाहूँ। अउ परसों मड़ई हे, तो मड़ई अउ नवदा दोनों ब्लॉग मिलही कल। तो आज के ब्लॉग ला यहीं पर खतम करथन, मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।